जुल्म के ज़ाब्ते हम नहीं मानते, जुल्म के ज़ाब्ते हम नहीं मानते। अञा ताईं जेको आहे इंतिज़ामिया जी तरफ़ां को बि जेको आहे असांखे अहिड़ो दिलि जाए वारो जेको आहे वाइदो न मिलियो आहे। उन खां अलावा वक़्तनि ब वक़्तनि असांजे दोस्तनि खां स्नैचिंग थींदियूं रहियूं आहिनि मोबाइलूं मेडिकल रिप्रेज़ेंटेटिव असांजो फार्मा एसोसिएशन पूरे पाकिस्तान लेवल ते आहे। अॼु असां सिर्फ़ु SSP जे गेट ते जेको आहे धरणे जो कॉल ॾिनो आहे। जेकॾहिं असांजो सामान रिकवर न थियो त इंशाअल्लाह हिन जो एहतिजाज जो दायरो वसी कयो वेंदो। पोइ हिनखे पूरे पाकिस्तान लेवल ते असां जेको आहे हिन एहतिजाज खे वठी वेंदासीं। चवण जो मक़सदु आहे त SHOs A, B, C सेक्शन बख्शापुर जे हदूद ऐं जेको आहे तंगवानी हदूद में असांजे दोस्तनि खां फ़र्द आहिनि। मुसलसल असां SHO सां जेको आहे मिलंदा रहूं था ऐं उहे असांखे ख़ाली सिर्फ़ु आसरा ॾींदा तव्हांजो सामान अॼु रिकवर थींदो सुभाणे रिकवर थींदो। लेकिन साल गुज़रण जे बावजूदि असांजे कंहिं बि दोस्त खे हिन वक़्त ताईं जेका का बि रिकवरी न मिली सघी आहे। अफ़सोस हिन ॻाल्हि जी आहे त असां जेको आहे 3 ॾींहं अॻु में SSP साहिब सां मिलण विया आहियूं। 4 खां 5 घंटा SSP साहिब इंतज़ारु कराइण खां पोइ जेको आहे हिकिड़े पने ते जेको आहे उन्हनि खे लिखी ॾिनो त DSP सां मिलो। जेकॾहिं SSP साहिब अवाम जे लाइ हिन ही कुर्सी ॾिनो वियो आहे अवाम जे जेके अवाम सां मसाइल अचनि था उन्हनि खे ॿुधण जे लाइ तव्हांखे जेको आहे विहायो वियो आहे। जेकॾहिं अवाम सां मिलण जो टाइम न आहे लेकिन सियासी मज़हबी पार्टियुनि सां SSP साहिब खे मिलण जो टाइम आहे। उन्हनि खे बाक़ाइदा टाइम ॾियनि था उन्हनि सां वेहनि था लेकिन आम शहरी जे लाइ मोहतरम जनाब SSP साहिब खे टाइम ई न आहे। आए ॾींहं वारदातूं फुरूं आम थी चुकियूं आहिनि ऐं तव्हां ॾिसो था इहा शइ असां खां ग्रेड स्टेशन पुलिस चौकी जे साम्हूं थी आहे। बल्कि पुलिस वारा पिकेट में वेठा आहिनि असां रोड ते फुरजूं था साम्हूं असांखे उहे लाइटां लॻनि थियूं असां उते बीठा आहियूं। उनखां बाद असां उते पुॻाऊं उन्हनि खे कॉल कयूं उन्हनि खे चयूं उनखां बाद SHO साहिबु आयो आहे असांजे मथां तशदुद थियो आहे। हे दोस्त मूंसां गॾु हुयो उन टाइम असांखे जेको तशदुद कयो अथऊं हिन जी ब्लडिंग अचे पई नक मां हिनखे उन टाइम ज़हनी डिप्रेशन अची वियो। हिन खां जेकी शइ पुछूं उहा शइ माना उनजो उबतोड़ जवाबु ॾिए पियो। उनखां पोइ SHO साहिबु आयो आहे SHO साहिबु असांखे माना यकीन ॾियारियो आहे त इंशाअल्लाह तव्हांखे तहफ़ुज़ ॾिनो वेंदो। इहो ई मुतालबो कयूं था त असांजो जेको सामान असांजी रिकवरी जल्द खां जल्द कराए वञे। ॿी सूरत में असां लांग एहतिजाज कंदासीं। असां फार्मा एसोसिएशन वारनि सां एतिरो ज़ुल्म आख़िर छो आए ॾींहुं असांजा वारदात आहिनि असांजूं मोटरसाइकिलां फुरा आहिनि असांखे टारगेट कयो वञे थो असांजूं मोबाइलां फुरूं आहिनि मिलण लाइ असांजा को तयारु न आहे। असां SP साहिब खे मुतालबो कयूं था त बराए महिरबानी करे असांखे तहफ़ुज़ ॾिनो वञे असांजी रिकवरी कराई वञे। जुल्म के ज़ाब्ते हम नहीं मानते, जुल्म के ज़ाब्ते हम नहीं मानते।